हाँ हो का होता अरे करा हो गोली खेलता नहीं साहब नहीं ओके अरे सनी देवाला उगे रोता सनी देवाला हाँ काहे ना रोता तुम चल बोलो चलो कहा लड़का बड़ा सरे का बोल बरे ए केकर फोटो देखत रे क्या मजाक में ए हां मई क्या हो गया काम देखा काहे रोते हई रे कहा है उठा में बैठ ना ई की हरी बताइए ना रो एकरे से बतिया करनी कौन ये बतिया ना रहनी बड़ा जीवन दिया बाग महाराज रे भावे न लाए आगे ठीक बैठ और हमरा के बताओ कि का मामला तो सुनो मैं तो का भइल रोज काहे बड़ो अरे तो मालूम नहीं कि बियाह हो गइले कौन कहिया भइल 5 गो में रहल छ तो ई उहे लइकी न ये जना करी जाजवा करावत रहले हो अब बियाह कर लो दूसरा से तो तू काहे रोत रह प्यार कोइले नहीं हो गया जाए बाप रे वो का तो हम तरह से वो दिने कहले रहनी कि ई लइकी तरह से खाली रिचार्ज खातिर बतियातिया एकरा तरह से प्यार वार नहीं खे 599 के रिचार्ज के रहत रही ये वो कर के दिल माना कइले रहनी कि रे ई लइकी के फेरा मत पर ई सूरत हराम बिया अब तारा फोन कइले रहलो ना तारा के बतौले रहे कि बिया होता ना। के जानलो दोसर कोनो बतैलो से कहलो से खाए त का खोतलो सब कहत लसन के जना से बतियात रहले रिचार्ज कराओ से ओकर बियाह होता अच्छा वो खुश रहे कि ना लगी है बहुत खुश रहे तू काहे के रोता तू काहे के लोग क्यों होता अरे कोई बार कॉल रही जी ई खाली रिचार्ज खातिर बिया 6 साल से प्यार कइले रही अरे ये तो काम करे लो 2 रुपया कमा लो रुपया कमा लो ना तो काहे तरह से बिया करी ओकर बिया बोले जा तो लेको का करला का करे ना पता कइला पैदा कइले रहनी का पता लागो आर्मी में बाबे के बताओ तो आर्मी पर उ ना जाई तारा पर काहे करती रही तारा खाली इलू कइले से होई दिन भर फोन लेकर मत रहे सुख के कहां पे गइल बड़ा मन करता है भूख नहीं आके मर जाए तो मोला से कौन चीज हुई कमाई तो बिया हुई तोरा बिया ही नहीं चाहिए हाँ, बिया करा दी करा दी ना हो गया जब बियाह करा रे काहे कब लगता है बिया करा दी तो सुन तो सब कहियो मत दुआ आटा है दुआ लगी जा लगे हम बियाह करे त दुआ से हम बियाह करे तारा सब लोग के बिया लड़की से थोड़ा हुई हां कमाई भाई 1 रुपया हक ना अब बिया करिए लड़की से करबो तो कौन कराए सीमित समय के ऑफर बा ओ मर जा हमरे जाना है मौका हम बिया कराए थे आना तो जा कमाए कमा के बदले किसी बिया कराए तो हम कमाए तो रोज खा के थी बड़ा हे हे ये सब का हाल बनवले बड़ी थी सब खोले ना कोई दिन भर तोरा 3 दिन हो 3 दिन हो खोई जा हाय ये रोता रही सब लोग देखता हैं 6 साल से प्यार करत रहनी हो भैया 6 साल से तू प्यार करत रहो 6 साल से धोखे देत रहो ना बाबू सुन जा पानी ले पानी जल्दी ले ए उठ कब मिल रही 3 दिन से ए बाबू एक हाथ धरो करके ले चलो एक तबीयत ठीक हो बियाह करा दी हां हम बिया होई बिया का तू जितना पागल हो तो लग गया चल एकरा के ले जाके ना लो एकरा के घरे पहुंचाओ एकरा के हां घरे पहुंचाओ तने कहां बढ़िया ई शादी कर लेबी ना एंगन कर सका हां